ब्रेकिंग न्यूज़ अनाउंस नवां शेयर कयूं पिया। कश्मीर वासी सादिक लाशारी जे कचे में धाड़ेलनि वटि क़ैद हुजण वारी वीडियो वायरल थी वई। 5 महीननि खां ज़ंजीरुनि सां ॿधी तशदुद कयो पियो वञे, आज़ादु करायो वञे, न त मरी वेंदुसि। मुगवी जो इहो चवणु आहे। मुगवी सादिक लाशारी जी वीडियो वायरल थियण खां पोइ संदसि घर में को रामतल आहे। बाज़ियाब करण जो मुतालबो कयो वियो आहे। राब्तो कयो आहे कश्मीर में अहमद अली सियाल सां। अहमद अली, आगाह कजो। जी, कश्मीर डेरामुड़ कॉलोनी रवासी सादिक लाशारी के कचे में धाड़ेलनि जी कैद हुअण जी वीडियो वायरल थी आहे। कश्मीर डेरामुड़ कॉलोनी वन जे रवासी सादिक लाशारी खे 5 महीना अॻु श्रीतारपुर जे नापरकोट थाणे जी हद मां जेको ट्रैक्टर ते मज़दूरी कंदड़ राति जो वक़्तु धाड़ेल अगवा करे खणी विया हुयो। एसएसपी श्रीतारपुर नापरकोट जी थाणे जी पुलिस मुगवी सादिक लाशारी खे बाज़ियाब करण लाइ के बि जोगा उपाउ न वरिता विया आहिनि ऐं वारिस जेको आहे उहे एहतिजाज बणियल आहिनि ऐं मुगवी जी बाज़ियाबी हिन टाइम ताईं का अमल न अची सघी आहे, न को पुलिस जी कोई कारकर्दगी अची सघी आहे। श्रीतारपुर नापरकोट पुलिस थाणे जी हद मां अगवा थी वियल कश्मीर वासी जेको सादिक लाशारी वीडियो बयान में चई रहियो आहे त मूंखे हिते ज़ंजीरनि सां ॿधी जकड़ियो ऐं जीत जेको आहे खाइनि पिया। मां ग़रीब आहियां, जेको मूंखे पुलिस जा जेको आहे बाज़ियाब नथा कराइनि ऐं मुंहिंजे वारसनि खे अपील आहे त पुलिस में ऐं मासरनि ते जेको मूंखे बाज़ियाब करायो वञे। मां हिते जेको आहे तकलीफ़ में आहियां। जी ठीकु आहे अहमद अली, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।